आतंकवाद कन्नै निब्बड़ने लेई उसी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने दी रणनीति ते कार्रवाई योजना करनी होग त्यार, आखेआ गृहमंत्री अमित शाह होरें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ जम्मू कश्मीर च केई दहाकें दे नुकसान ते तबाही गी खुशहाली च बदलने कन्नै प्रदेश बनी गेआ आर्थिक विकास दा पर्याय, आखेआ लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें। भारती वायु सेना ने अपने 91 ब'रे पूरे होने पर मनाया समारोह, अपने नमें चिन्ह दा कीता अनावरण। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति ते प्रधानमंत्री होरें वायु सेना दिवस पर वायु योद्धाएं गी दित्तियां शुभकामनां। ते अफगानिस्तान च आए दे 6.3 तीव्रता आह्ले भूंचाल कारण 2000 थमां मते लोकें दी मौत। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। केंद्री मंत्री अमित शाह होरें आखेआ जे समां आई गेआ ऐ जे मुल्खा थमां आतंकवाद दियां जड़ां पुट्टी दित्तियां जान। उ'नें आखेआ जे आतंकवाद कन्नै निब्बड़ने लेई हून असेंगी उसी बिल्कुल बी बर्दाश्त नेईं करने दी नीति ते कार्रवाई उप्पर कम्म करना होग। श्री शाह होर कल देहरादून च आयोजित 49मीं कुल भारती पुलिस साइंस कांग्रेस गी संबोधित करा करदे हे। केंद्री मंत्री होरें आखेआ जे मुल्खा दी तरक्की लेई मुल्खा अंदर कानून व्यवस्था, अंदरूनी सुरक्षा ते सरहदी सुरक्षा गी मजबूत बनाना होग। श्री शाह होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान केंद्र सरकार ने जम्मू कश्मीर, खब्बे धड़े आह्ले खेतर ते उत्तर पूर्व च कानून व्यवस्था सुधारने च महत्वपूर्ण उपलब्धि हासल कीती ऐ। नरेंद्र मोदी सरकार ने सफलता प्राप्त की है। मैं आज ढंग से कह सकता हूं कि आज धारा 370 के उन्मूलन के बाद जम्मू कश्मीर की स्थिति देखकर देश का हरेक नागरिक चैन की सांस ले सकता है कि हमारा जम्मू कश्मीर हमेशा के लिए अब भारत का हिस्सा बन चुका है, इसको कोई हमसे विमुक्त नहीं। इसी तरह से वामपंथी उग्रवादी क्षेत्र के अंदर घटती हिंसा के कारण वहां विकास गांव तक, व्यक्ति तक पहुंचने लगा है। हर गली, हर मोहल्ले में, हर गांव के अंदर स्वास्थ्य, शिक्षा और इंफ्रास्ट्रक्चर के नए युग का आगाज हुआ है। जेल च बंद अलगाववादी नेता शब्बीर शाह हुंदी अगुवाई आह्ली जम्मू कश्मीर डेमोक्रेटिक फ्रीडम पार्टी पर पाबंदी लाए जाने दे बाद गृह मंत्रालय ने गैर कानूनी गतिविधियें सरबंधी कानून तैह्त जम्मू कश्मीर प्रशासन गी इस पार्टी दे फंड ते जायदाद गी जब्त करने दे अधिकार देई दित्ते न। केंद्री गृह मंत्रालय ने इस बारे च अधिसूचना जारी करी दित्ती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जोर देइयै आखेआ जे जम्मू कश्मीर अपने सामाजिक आर्थिक विकास लेई इक पर्याय बनी चुके दा ऐ, कीजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मार्गदर्शन च केंद्र शासित प्रशासन ने पिछले किश ब'रें दौरान केई दहाकें च होए दे नुकसान ते तबाही गी खुशहाली च बदली दित्ता ऐ। ओह् कल श्रीनगर च Young Presidents Organisation Greater India Chapter दे सदस्यें कन्नै गल्लबात करा'रदे हे। उद्योगें ते नौजवान नेताएं आसेआ मुल्खा दे विकास च दित्ते गेदे योगदान दी सराहना करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे जम्मू कश्मीर च मौजूदा सरकार ने लोकें लेई अपनी इच्छा अनुसार जीवन जीने दा वातावरण त्यार कीता ऐ ते उ'नेंगी अपने लौह्के उद्यमें गी लाभ ठुआने आह्ले कारोबार च बदलने दे मौके हासल करोआए। श्री सिन्हा होरें दस्सेआ जे हुनै तोड़ी जम्मू कश्मीर च आए दे 1 करोड़ 67 लक्ख सैलानी प्रदेश दे बक्ख-बक्ख खेतरें च निवेश लेई मौके हासल करोआ करदे न। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर हून पिछले किश ब'रें दौरान मुल्खा च अपनी अर्थव्यवस्था दा विस्तार बड़ी तेजी कन्नै करा करदा ऐ। मैं देश के अन्य संबंधित एमएसएमईज को आने वाले भविष्य के इस सनराइज सेक्टर में इन्वेस्ट करने के लिए आमंत्रित करता हूं और मैं आप सबको भरोसा देना चाहता हूं कि कनेक्टिविटी से लेकर के इस सेक्टर के लिए जरूरी अन्य इंफ्रास्ट्रक्चर तथा इंसेंटिव जो देश में कहीं मिल रहा है, उससे ज्यादा यहां प्रदान किया जाएगा। भारती वायु सेना ने प्रयागराज, उत्तर प्रदेश च 91मां वार्षिक दिवस मनाया। भारती वायु सेना दे बमरोली प्रयागराज स्टेशन च इक शानदार परेड दा आयोजन कीता गेआ, जेह्दा निरीक्षण वायु सेना अध्यक्ष एयर चीफ मार्शल वीआर चौधरी होरें कीता। इस मौके पर Chief of Defence Staff General Anil Chauhan, केंद्री वायु कमान दे जीओसी एयर मार्शल आरजीके कपूर ते दूए विशिष्ट अधिकारी ते व्यक्ति मौजूद हे। एयर चीफ मार्शल चौधरी होरें परेड दौरान वायु सेना दे नमें प्रतीक दा अनावरण बी कीता ते पिछले प्रतीक गी सम्मान कन्नै तुआरियै वायु सेना अध्यक्ष हुंदे सपुर्द कीता। पिछला प्रतीक हून वायु सेना संग्रहालय च प्रदर्शित कीता जाग। उ'नें भारती वायु सेना दी च'ऊं यूनिटें, 16 squadron, 142 helicopter unit, 901 signal unit ते त्रै बेस रिपेयर डिपो गी उंदी शानदार सेवाएं ताईं यूनिट साइटेशन कन्नै सम्मानित बी कीता। Chief of Air Staff Air Chief Marshal V R Chaudhary होरें वायु सेना दिवस उप्पर आखेआ जे शांति दी स्थापना ते लोड़ पौने पर लड़ने ते युद्ध जित्तने च वायु शक्ति दे म्हत्तव गी असेंगी समझना जरूरी ऐ। एह्दे लेई नवाचार गी अपनाने दी बी लोड़ ऐ तां जे उब्भरदी चुनौतियें ते धमकियें कन्नै निब्बड़ेआ जाई सकै। उ'नें आखेआ जे ऐकती भारती वायु सेना दिवस दा सिरलेख ऐ "भारती वायु सेना दी वायु शक्ति सीमाएं ते चुनौतियें शा परे"। एह् शीर्षक साढ़ी वायु शक्ति दी विश्वव्यापी पहुंच गी दर्शांदा ऐ। एह् पैह्ली वायु सेना दिवस परेड ही जेह्दी कमान इक महिला अधिकारी ग्रुप कैप्टन शालिजा धामी होरें सांभी, जेह्ड़ी भारती वायु सेना दे इक कॉम्बैट यूनिट दा नेतृत्व करने आह्ली पैह्ली महिला अधिकारी न। Custodians of India's sovereignty and territorial integrity. We have inherited a proud legacy of professionalism, perseverance and passion curated by our predecessors. I would like to acknowledge the contribution of our veterans who have played a pivotal role in shaping the Air Force's identity, capabilities and ethos. राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एयर फोर्स दिवस उप्पर वायु योद्धाएं ते उंदे परिवार आह्लें गी शुभकामनां दित्तियां न। अपनी सोशल मीडिया पोस्ट च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे भारती वायु सेना लगातार नमीं उंचाइयें गी छुआ करदी ऐ ते ऐसी सशक्त, बहादुर ते गतिशील सेना उप्पर पूरे राष्ट्र गी गर्व ऐ, जेह्ड़ी चुनौतियें दा मुकाबला करने लेई म्हेशा त्यार रौंह्दी ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे भारती वायु सेना दे बहादुर मर्द ते महिलां गासा च गरजदे होई साढ़े राष्ट्र दी अखंडता ते सुरक्षा दी राक्खी करा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत गी भारती वायु सेना दी बहादुरी, प्रतिबद्धता ते तनदेही उप्पर गर्व ऐ। अपने इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे उंदी महान सेवा ते बलिदान साढ़े गासा दी सुरक्षा गी यकीनी बनांदे न। अफगानिस्तान च आए दे विनाशकारी भूंचाल च मरने आह्लें दी गिनतरी 2000 होई गेई ऐ। इक तालिबान प्रवक्ता ने अज्ज एह् जानकारी दित्ती। अफगानिस्तान च पिछले दो दशकें च औने आह्ला एह् सभनें शा मता विनाशकारी भूंचाल ऐ। मकामी अधिकारियें मुजब, राहत ते तपाश अभियानें दे जारी रौह्ने मगरा होर मौतें दा पता लग्गने दी आशंका ऐ, कीजे किश लोक मलबे दे हेठ दबोए होई सकदे न। संयुक्त राष्ट्र दे मनुक्खी मामलें सरबंधी कार्यालय ने आखेआ जे घट्ट शा घट्ट 465 मकान तबाह होई गे न ते 135 गी नुकसान पुज्जा ऐ। इजरायल च हमास आसेआ कीते गेदे हमले च मरने आह्लें दी गिनतरी 300 कोला बद्ध होई जाने ते 1500 कोला मते लोकें दे जख्मी होने दे जवाब च इजरायल दे रक्षा बलें सोर्ड्स ऑफ आयरन मुहिम शुरू कीती ऐ। एह्दे तैह्त उ'नें गाजा पट्टी च स्थित हमास दे 17 फौजी ठिकाने ते चार कार्रवाई कमांड केंद्रें पर हमले कीते, जेह्दे च 230 लोक मारे गे। इजरायल प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू होरें हमास उप्पर त्रिक्खा हमला करदे होई ओह्दे खलाफ युद्ध दी घोशणा करी दित्ती ऐ। खबरें मुजब, इजरायल दे मेयर ते शायर हेनीगेव क्षेत्रीय काउंसिल दे अध्यक्ष ऑफर लेबस्टैन होर बी हमास दे राकेट हमले च मारे गे। नेकां इजरायली लोकें गी गाजा पट्टी च बंधक बनाई लैता गेआ ऐ। इस्सै दौरान विश्व नेताएं हमास आतंकवादियें आसेआ कीते गेदे वैशियाना हमले दी निंदेआ कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इजरायल कन्नै इकजुटता प्रगट करदे होई आखेआ जे भारत दे विचार ते प्रार्थना बेदोशें शिकार होए दे लोकें ते उंदे परिवार आह्लें कन्नै ऐ। सिक्कम च आए दे हाड़ै च मरने आह्लें दी गिनतरी बधियै 30 पुज्जी गेई ऐ, जिंदे च नौ सैन्यकर्मी बी शामल न। प्रदेश आपदा प्रबंधन अथार्टी ने 81 लोकें दे लापता होने दी पुश्टी बी कीती ऐ। 4 अक्तूबर गी उत्तरी सिक्कम दी बर्फानी झील लोनक थमां चानचक्क तिस्ता नदी च हाड़ औने मगरा 1320 मकानें गी भारी नुकसान पुज्जा ऐ। हुनै तोड़ी 2563 लोकें गी बचाई लैता गेआ ऐ ते तकरीबन 7025 लोकें 30 राहत कैंपें च शरण लैती दी ऐ। तिस्ता नदी च हाड़ औने कन्नै 13 पुल रुढ़ी गे न। केंद्री गृह राज्य मंत्री अजय कुमार मिश्रा होरें कल सिक्कम दे मुक्ख सचिव, विभागें, सेना, आईटीबीपी, बीआरओ, एनएचआईडीसीएल ते एनएचपीसी कन्नै ताशीलिंग सैक्रेटेरिएट गंगटोक च मीटिंग लाई। उ'नें मीटिंग च आखेआ जे केंद्र सरकार सिक्कम च स्थिति उप्पर नेड़मी तक्क रक्खा करदी ऐ ते लोड़चदी सहायता राज्य गी पजाई जा करदी ऐ। युवा उत्सव संगम च पुंछ कैंपस दे विद्यार्थियें इक हृदय विदारक ते भावनात्मक समारोह च उ'नें शहीद अफसरें गी श्रद्धांजलि भेंट कीती, जि'नें 13 सितंबर गी अनंतनाग जिले दे कोकरनाग इलाके च इक टाकरे च बलिदान देई दित्ता। पुंछ कैंपस दे विद्यार्थियें अनोखी सांस्कृतिक प्रस्तुति राहें सेना ते पुलस दे शहीदें गी चेता कीता ते दर्शकें गी भावुक करी दित्ता। विद्यार्थियें अपनी नृत्य प्रस्तुति च शहीद जवानें ते शहीद डिप्टी सुपरिटेंडेंट हुमायूं दे हारें आह्ले फोटो, ब्रिगेडियर समीर के पलांडे, कर्नल योगेश चौहान ते एसपी भद्रवाह विनोद शर्मा होरें गी इक्कै बेल्लै भेंट कीते। सिर्फ ये चीज़ बताने की कोशिश की है कि हमें उन लोगों को भूलना नहीं है किसी भी हाल में। उनकी जो कुर्बानियां हैं, वो ज़ाया नहीं जानी चाहिए। आज हम अपने इस जगह पे अगर सेफ हैं, आराम से चल रहे हैं, वो सिर्फ और सिर्फ कहीं ना कहीं ये सिर्फ जो एडमिनिस्ट्रेशन रहती है, पुलिस हो गई या इंडियन आर्मी की वजह से हम अपने देश में, अपने गांव में, अपने इलाकों में सेफ हैं। जो रिसेंटली हमारी इंडियन आर्मी ने और पुलिस ने आज तक जितने भी बलिदान वगैरह दिए हैं, उन लोगों को आज याद किया। तो एक लोगों में जो यूथ है हमारा, उनको एक सेंस ऑफ वो दिखाना, सिक्योरिटी और सेक्रीफाइस जो हमारे लोगों ने दिया है उसके लिए, वो चीज़ याद दिलाना एक बहुत बड़ी एक अचीवमेंट है आज इस इवेंट की। जीएसटी काउंसिल दी कल खत्म होई दी 52मीं बैठक च इस ब'रे मार्च म्हीने दे खीर तोड़ी टैक्स अधिकारियें आसेआ मंजूर कीते गेदे डिमांड आर्डर खलाफ अपील दर्ज करने लेई इक खास माफी स्कीम तैह्त टैक्स देने आह्लें गी अगले ब'रे दी 31 जनवरी तोड़ी दा समें दित्ता गेआ ऐ। जीएसटी कनून मताबक टैक्स देने आह्ले टैक्स अदायगियें दे बारे च टैक्स अधिकारियें आसेआ मंजूर कीते गेदे कुसै हुक्म खलाफ 3 म्हीने दे अंदर-अंदर अपील करी सकदे न। इस म्याद गी इक होर म्हीने लेई बधाया जाई सकदा ऐ। कल घोशत कीती गेदी स्कीम कन्नै टैक्स देने आह्ले उ'नें बड़े मते लोकें गी फायदा हासल होग, जेह्ड़े तय समें च अपील नेईं हे करी सके। लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे सलाहकार आर आर भटनागर होरें अज्ज सीआरपीएफ ग्रुप सेंटर बनतलाब जम्मू थमां सीआरपीएफ महिला मोटरसाइकिल मुहिम रैली 2023 गी झंडी दस्सियै रवाना कीता। इस रैली दा आयोजन मुल्खा दे लोकें च राश्ट्री एकता ते सांप्रदायिक सद्भाव दा संदेश देने लेई कीता गेआ ऐ। इस मौके उप्पर सलाहकार भटनागर, जेह्ड़े मुक्ख परौह्ने बी ऐ हे, होरें आखेआ जे सीआरपीएफ महिलाएं दी एह् बाइक रैली इत्थूं दा अमृतसर जाग ते फ्ही मुल्खा दे बक्ख-बक्ख शैह्रें थमां होंदे होई 31 अक्तूबर गी गुजरात दे एकता नगर पुज्जियै संपन्न होग। व केंद्र शासित प्रदेशों में विभिन्न समारोहों के माध्यम मुझे मालूम है कि स्पोर्ट्स का क्या योगदान है। इसलिए अपने ये मेरे लिए बहुत गर्व की बात है कि आज इस अवसर पर मैं यहाँ उपस्थित हूँ और उन सबको अपनी बधाई और शुभकामनाएं दे रहा हूँ। भारती जनता पार्टी दे राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सदा समाज दे पछेत्रे तबकें बक्खी खास ध्यान दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी हुंदी अगुवाई च केंद्री सरकारै केई क्रांतिकारी गैंईं पुट्टियां न, जिंदे च अनुसूचित जनजातियें लेई राजनीतिक आरक्षण, आर्थिक तौरा पर पिछड़े दे लोकें लेई आरक्षण, धारा 370 दी समाप्ति ते वंशवाद दी राजनीति गी पछाड़ देना शामिल ऐ। श्री खटाना होरें अज्ज नगरोटा च ढोक वजीरां इलाके च इक बड्डे किट्ठ गी संबोधित करा करदे हे। उधमपुर दे भिड्ड पालन मैह्कमे आसेआ अपने माल डंगर लेई जा करदे खानाबदोश लोकें लेई कुद्द च भिड्ड ते बकरियें लेई मुफ्त गश्ती मैडिकल कैंप लाए गे। चनैनी दे भिड्ड पालन मैह्कमे दे पशु चिकित्सा सहायक सर्जन डाक्टर राकेश कुमार ते उंदी टीम ने इस कैंप च भिड्डें ते बकरियें दा मुफ्त डाक्टरी मुआयना ते इलाज कीता। बमार पाए गेदे पशुएं लेई मुफ्त दोआइयां बी दित्तियां गेदियां हियां। इक खानाबदोश गुज्जर बशारत अहमद ने एह्दे लेई सरकार दा धन्नवाद बी कीता ऐ। या जड़ी जुड़ी खाता है या ऐसे मतलब जंगलों में कोई चीज़ भी खाकर बीमार हो जाता है तो हमें जगह जगह गवर्नमेंट की तरफ से सहूलियत है। और अभी भी जो हमारा माल कुछ बीमार था। जम्मू कश्मीर भारती जनता पार्टी दे प्रधान रविंद्र रैना होरें आखेआ जे उंदी पार्टी केंद्र दे कन्नै-कन्नै जम्मू कश्मीर च बी अपनी सरकार बनाग। श्री रैना होर रामबन जिले च बनिहाल विधानसभा हलके च बीजेपी वर्करें दी मीटिंग दी अध्यक्षता मगरा मीडिया गी संबोधित करा करदे हे। उ'नें आखेआ जे आम लोकें च बीजेपी दे प्रति उत्साह गी दिखदे होई स्पष्ट ऐ जे औंदे विधानसभा चुनाव मगरा बीजेपी जम्मू कश्मीर च अपनी सरकार बनाग ते मुक्खमंत्री बी बीजेपी दा गै होग। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च केंद्री सरकार ने इलाके च बड़ा मता विकास कीता ऐ ते सबका साथ सबका विकास दी भावना कन्नै कम्म कीता ऐ। चुनाव बारै इक सोआलै दे परते च उ'नें दस्सेआ जे चुनाव दी घोशणा करना चुनाव आयोग दे इख्तियार च ऐ। बड़ा आउटरीच प्रोग्राम मासेस के अंदर जो गांव-गांव और शहर-शहर में होगा, इसकी शुरुआत भारतीय जनता पार्टी 24 अक्टूबर से करने जा रही है। उधमपुर जिले दी बीजेपी इकाई आसेआ जिले दे जिब थाती इलाके च इक बड्डी जनसभा दा आयोजन कीता गेआ। एह्दे च डीडीसी उधमपुर लालचंद, साबका विधायक ते मंत्री पवन कुमार गुप्ता, जम्मू थमां देवेंद्र सिंह राणा, डीडीसीएं, सरपंचें ते पैंचें हिस्सा लैता। इस जनसभा च केंद्र सरकार आसेआ इलाके च लोकें दी भलाई बेहतरी ताईं कीते गेदे कम्में गी उजागर कीता गेआ। जनसभा गी संबोधित करदे होई नेताएं प्रधानमंत्री मोदी हुंदी अगुवाई च सरकार आसेआ ग्रामीण इलाके दे बसनीकें लेई चलाई गेदी बक्ख-बक्ख विकास स्कीमें ते प्रोजेक्टें दा बखान बी कीता। सरकार उ'नें आशा सेह्त कार्यकर्ताएं गी प्रोत्साहन देने दी योजना बना करदी ऐ, जि'नें योग्य लोकें गी सिक्कल सैल बमारी दी जांच पड़ताल ते इस रोग दी तौले पंछान करने ते रोकथाम लेई कार्ड तकसीम करने च म्हत्तवपूर्ण योगदान दित्ता ऐ। सिक्कल सैल बमारी इक अनुवांशिक खून दी बमारी ऐ ते इसी दूर करने लेई राश्ट्री सतह उप्पर इक मुहिम शुरू कीती गेदी ऐ। एह् बमारी मते तौरा पर जनजातीय तबके च पाई जंदी ऐ ते मिशन तैह्त इसी 2047 तोड़ी खत्म करने दा लक्ष्य मित्थेआ गेदा ऐ। इस योजना तैह्त नवजात शिशु थमां लेइयै 40 ब'रें तोड़ी दे तकरीबन 7 करोड़ लोकें दे खून दी जांच करनी होग। इस बारै जांच ते इलाज दा कम्म आयुष्मान भारत सेह्त ते दिक्खभाल केंद्र च बी कीता जाग। इस मुहिम गी सफलता तोड़ी लेई जाने आस्तै केंद्री सेह्त मंत्रालय म्हत्तवपूर्ण योगदान देने आह्ली मानता प्राप्त सामाजिक सेह्त कार्यकर्ताएं गी बी प्रोत्साहन देने दी योजना बना करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसेआ मुट्टे अनाज दी खेती दा आह्वान कीते जाने परैंत सांबा च मते सारे करसानें रिवायती फसलें गी छोड़ियै हून मुट्टे अनाज, खास तौरा पर बाजरे दी काश्त शुरू कीती ऐ। इ'नें लोकें दा आखना ऐ जे एह्दे कन्नै उंदी आमदन च बड़ा मता बाद्धा होआ ऐ। एह्दे लेई उ'नें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार बी प्रकट कीता ऐ। हून ऐगती फिर बाजरा राहे दा, पिछले साल बी 4 क्वांटल बाजरा पंज बनाया, ऐगती बी 5-6 क्वांटल बनाना। में बड़ा बड़ा शुक्रिया अदा करना प्रधानमंत्री हुंदा, जि'नें अज्ज बी जेह्ड़े पैह्ल करा दे। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।